के घूमेनी बजरिया बजरिया लद्दी बजरिया में हम लद्दी बजर में मेहरारू बुला गइलियो। ए रानी कहाँ बारू हम कैसे दिया तारा बिना लद्दी बजरिया में मेहरारू बुला गइलियो। ए भैया हो तनी बता दो हम लाल साड़ी पहन ले बिया। ए भैया हो पागल बन के घूमेनी बजरिया बजरिया। ए बाबा मेहरारू अब बुलाइल पे देख लो लोग बाबा देख लो मेहरारू के मार हैं ना बोते बोलो लाल साड़ी पहन ले बिया। अरे बाप रे मेहरारू कहाँ बारू लद्दी बाजार इतना बड़का बा भाई लोग मेहरारू मिलते नहीं के बुला गइल बिया। मेहरारू हो कहाँ बारू पागल बन के घूमेनी बजरिया बजरिया। मेहरारू हो कहाँ बारू लद्दी बजरिया में बुला गइलू हो या बजरिया पागल बन के घूमेनी बजरिया बजरिया। आज सीमा लद्दी के बाजार में धनिया बुला गइल बाली। ए मेहरारू कहाँ बारू सैया दी के छोड़ देली लद्दी बजरिया में। ए रानी हो लद्दी बजरिया में हम कहाँ खो दी। ए रानी हो पागल बन के घूमेनी बजरिया बजरिया सिवान के में। अरे भैया बाबा मेहरारू बुलाई जो अपन खींच बोलता मेहरारू हो कैसे दिए मो। ए मेहरारू आजा वीडियो देख के आजा ये दीवानी हम लद्दी बाजार में चल दें तो बहन भेद ना होई भाई। ओ भौजी के देख लो हम मेहरारू के बुला गोल भी मिलता नहीं के बाबा ओ मेहरारू और शॉपिंग किने लाल साड़ी पहन के देख लो नहीं के देख केहू बोलते नहीं के भैया लद्दी बाजार में हम मेहरारू बुला ब्रेकिंग न्यूज भाई। मैं आज बता रहा हूँ मैं उदेसी एक्टर प्रिंस मेरी बीवी बुला गई लद्दी के बाजार में। ए भाई लोग मेहरारू कहाँ बारू हो अब बुला गए बालू पति जी के छोड़ देलू काहे आओ आओ न तो मेहरारू हमर हो आजा बजरिया में लद्दी बजरिया। ए बाबा बाबा हो लोगो ऐसे के लिए पली आइलन में अलुआ के बचाओ आ ऊ सारी भाग गइल बिया में छोड़ के हम का बताई लद्दी बाजार में मिलते नहीं के भाई। इतना वीडियो शेयर करो के हम मेहरारू मिल रहा बाकी हम मेहरारू जौन साड़ी पहन ले बिया लाल पहन ले बिया भाई। तो देखला लोग को था भाई कमेंट करो लो भाई लोग अब वीडियो लोगों के पास पूछाओ लोग देसी एक तो मेहरारू बुला गइल लद्दी बाजार में ठीक बा।